दुसरो भाग कुसकांतल्यान फुलां. आमचे फातिमा जे गुजरातात बातमी पडत शिकप करताले तरी शिकप कामाचा आता ते माद्र आणि माद्र तेराचा शिकवण मिळतात की 32 ही जरा असं कुशल काय शिकवप दुसरी कुशल काय शिकवप म्हटल्यार आमचे सोनिया जे कलकत्यात बोर्डिंगान असलेले त्याचे शिकप कामाचा आता ते टिचरीचो कोर्स करतात. तिसरी कुशल काय शिकवप म्हटल्यार आज आमचे ब्लॉसमाचो बर्थडे मुतोच फादरी नामका जॉन डॉला या बदे की सौडी बातच आहे ते कारगा होय आणि जो खुशाल काय होबल आम आमगे ब्लॉसम बाईगे बड्या केक गेलेले आहे इतको इले तुम्ही येणार का कमी बिल गेलेले सर पण कमी बिल असते काय केक गेलेले आहे चेरी आवय चेरी आ हॅपी बर्थडे हैप्पी बर्थडे उमा उमा हैप्पी बर्थडे अरे क्या मुझे बरे तू तो यार तू मुझे बरे मैं के जात तू जायगा तू हम एक दिन होतो किती शुक्रिया आता पहिले आम्ही जेव्हा कारगा देऊया मागे केक कातोया मागे सेकंड चिऊ आणि केक काटको जाऊ म्हणजे हवे कातर पडवलो बस मारतो नजर कातर आहे कातर लोक परेलेची एव्हरी नाईट ते झाले पुन्हा काम जेव्हाती तो 2000 चा दुसरे ते पुन्हा 2000 चा आहे मुडा ते पुन्हा परेले ओ जाओ दुसरी गोष्ट पडी आती सांगा माका तू नका माक सूर्य गिरान दिसत अटॅक कातू तू माका तर राव किती काढी गो तू त्या कातू तू ना तू सोड गेला त्या नवऱ्या आणि एका तू सगीता ऐ साव नवन कोण कातून पचो हे ए दिनमन आऊ ओ यागे हे तू माझा नवरा साव तुझे नवरा आणि आऊ पिसा गेला ना नवरा साई ना चालू पोटा नका हे की तुझे पेंट काढ तू सांगला पेंट काढ का बरे हा मी तो किती गायलो आमरे अरे समोर ना आधी सूर्याने गेलं नाही सांग स्वतः का देश किती का नेला अरे किती आता तुझा शटल काढ लोलिया तू एक किती गाणी येला अरे आज बर्थडे कोण आली चुडवाली माई चोडवा किती तरी असं जाईल आणि आणि एक किती गाणी आणि ते कोणती गायला अरे कोण कोणती गाणीला रात्री काय होते कोणती पड पुस्तक काय का बाग पण सानिया मिर्झा जाईल दिसत बॅडमिंटन खेळलो ए रजनीकांत तू रजनीकांत आगे आगे माका पैदा आगे ए तुझा शर्ट आणि पेंट काढ बाबा तुझा डॉक्टरचा बाबा करून सर आव पाय कोणा आव आणि किती को दापून पेंट केस तो काढा तेगे तुरी बितो किती आलो ले मुगे काही ना हे बघा पोंग साहेब
बेबी हांव दिसत आहे बस हा हे सोडशी काम केन्ना केन्ना रे बाबा आमी आमगे मोरया दाजपुऱ्यान सांबाळया अरे ते एसिड नाही तो सुसू मासे टेस्टी येणारी हारेस लागणार माशाची ए कार्मिक आता ब्रोकन बरसा आमको सुमार 2000 का तर हा ओके सोडा बाटली टट करून पुढे ठेव Every night I dreams you and dreams you forever. A Merry Christmas, Harry. खुशी सोडला मरे किती झाले की हा झाले तीन म्हणजे भेगा भितर वास मला एक कातरा मुडके आता कोण तू ओके किती वाटी मला तुझा हात दे यासाल वर तोड यासो हात मोजत वेंगलो माका सांगोन असताना म्युझिक तू म्युझिक गाणं का नॉर्मल म्युझिक गातो ओके तुझा आधी हात मोजत वेंगलो माका सांगोन असताना पायाक मोच्या दोल्लो माका कोवोन असताना बोटाक मुदी घातली माका बोटा नासताना अरे कसं काका रे मोठा मोदी काय मुली नाचतो म्हणायची अरे काका हे कशी असतात तुझे दात कोयताना आज काय डीएचे कोण दिसते त्या का डी कोणी टीचर आणि माइनर आता दुसरे आता नॉर्मलचे त्यांच करू हाय आम्ही आणि काम त्याचा काडीचं अंतर मोग केलो सॅड पाडे चुरा मेंदिलो ए बाला मिक्स केलं काका मोड बायल्या लोकेंद्र जालोली ए बाला किती बाला मध्ये बरे मोठा आणि बाला काका मोड बायल्या लोकेंद्र का पहिला सांगता तू गाडीत असतो मुझ बार बहिणा का तू का ऐकलो येतो उया ओरे बाबा त्यांचा रे ओपन चुरी बाबा सांगतो छोटा बोले ओ नो मावशी लागी असं काय तो कोण खातारी नाव खातारी बाबा नाव बरोबर नाव अरे तू बाबा उदो नाव येता लोक सावायत रे अरे बाबा एक्सपर्ट आहे बाबा पिलो
एका देवावर आम्ही पिसानी देत भूत भूत हेळ्या. होय. होय. तू काय सांगलो रे येवता नो रे पण तू मरे मागीन गेलेला आता काय ना सांगतो पाहिलं तू मरे सांगता आऊट अरे तुला नसतं सांगलेलं नाही बूट लावून ठेवूया म्हणून भूत भूत हेळ्या म्हणून बूट लागले म्हणून. आणि बोर जाल हाडल्या लायन मुकल्या लायलो जाल्यार मुजा सॉरी तेरेजी अरे कितको रे आता बोरनॉल लाया बोरनॉल लाया तू मरे सांग आणि दुसरी गेम तुमची ना गेली कसरत गेम दुसरी गेम घोडो घोडो हेळ्या. हांव वळखय ना हेचे एकरा घोडो तू बारक्या घोड्यास ताई आणि हांव कोण कितें चलना कित चला तेंच्या कोयता आपल्यान आमची तू गोतींग नाक केला आता बोर जा तू टायमार खावन ना जाल्यार आयज आमच्या मोरोड जायन हात सकाळ 9 वरांचे इंतेर करूंक पडटा ताची खबर तूं जाणा मरे तेन्ना कितें जालें. ही जाणे आमची तू हांता करपा फादर तुझा कांयच मुडचो ना आयज तसो बद्दी ए लॉसर तुवें देवाक आर्गां दिवंक जाय. Happy birthday, Father! Thank you. Merry Christmas! Father, nice dress, huh? Father, आपका कुंसार करू? आयज नाका तुमकां कोणसार फाल्यां कर. Okay. ताचे पयलीं आमी बद्याची केक खातो. birthday cake! या बाऱ्याक बाऱ्याक सोय मागीर सोना. एका बाऱ्याक बाऱ्याक चल केक काप रेडी चल चल या. 1 2 3 गो. आम्हाला गोर नाक उडायचे का रोजी रीमा दर्टी आणि जुवाना दूध की सफेदी निर्मा जलाई संगीत कपड़ा तो किल किल जाए सबकी पसंद निर्मा चल केक चोर झाले तू ते स्टॉल मारबो केक माता तो तू मोगा भाऊ पाहिलो तू ते स्टॉल मारबो ना ना चोर झाले Sorry, darling. हां बाकी काय एसको स्टॉल मारबो केक माता हां असो दिवडा रे पण तो तू मोगा केक खाऊ Sorry, म्हटलं रे कृष्णा. सॉरी मिळा रे आता मोगा होता भरी पाशी हा मोगा नाही रे भरी पाशी हा पण तेका कांयच म्हणचें ना. चल जेवणाची तयारी करत चल. बाबा देवान आमकां नेमल्या न्हय तुयसर आमकां वेंचेच पडटा. लोकांना चढव तुझे खबर करता तुका लागून यशवंतीगडाचे आदिशा स्वप्न अत्यंताची खबर बसा दिवता लोक खबर करता जाल्यार करून लोकांची तोंडां म्हज्या नाडावंक जायना. आनी म्हाका दिसता लोकांक तूं चड खबरो करता. मिसाच्या लोकांक सांगना न्हय तुका वोट घाल म्हणून. कसलो फायदो जालो तर म्हाका सपोर्ट करूंक जाय पूण हांव निवडून येवन आतां मिनिस्टर जाला तावून म्हज्या हातान आसा. होय तुका हांव सुचना तुझ्या असल्या मनशांनी जेजूक
सोडूंक ना जाल्यार म्हजी कसली इशारा येजूच्या नावान भोंवतात तुम्ही आणि तुवें फोर्साने शांतीगोर तुझ्या ताब्यान घेतला कित्याक हांगासर चेडूं आसात तांच्या सांगाताक तुका लाग मारूंक जाय म्हणून हो कितें आसा उलय रे फादर भोगी कित्याक येता जबाब दी जबाब ना आमच्या लागीं जरी तो ताजे लागीं जबाब ना जाल्यार घोशे लागीं आसा एका पाद्रीचो वालोर एक पाद्री आनी म्हजी उसले आंकवार आसली पाद्रीचें नांव म्हूण सोंपें पूण पाद्री जावन आगो तुका जीब केदी दिल्यार ती गोंयचीची न्हय पूण ते जिबेन तूं कितें उलयलां तें चड गोंयचेचें अरे तुका सांगता तुका तू हाल्या पाव ना जाल्यार तुगे काम ते तुगे दुसरे चमचे आहाय थंय हें करपा आता पुरो फादर कितलोय दुयेंत पासो आसल्यार ते हात सकाळ म्हणून मीस म्हणपाकू जाय तू ह्या संवसाराक कितू जियेन तें गरजेचें न्हू पूण कितकोन जियेता तें चड गरजेचें आता तू किती सांगत आहे ते हा सांगता अरे मुली जाऊ काय करताना पाद्री जाऊ खूप सार करपाक पाद्री जाऊ तुमका दिपाक पाद्री जाऊ कादर करपाक पाद्री जाऊ फतेफा लावपाक पाद्री जाऊ मुली मेल मोटरी मोरा करपाक पाद्री जाऊ जाल्यार या मुलो आ पाद्रीच्या थाबादा तू कितू झाड रोयले ते गरजे न्हू पूण तू झाडांनी तू फळां आनी फूल दिले ते गरजेचे की सांगता ते तू सांगितल्या आनी आयकोसी जाल्यार आय अरे पाद्री मो देवा फाटल्यान दिव तुझं छाती हुमाव घेता तुझं वाट म्हणून मन बसतो असं फाट जाता रेसी तू कितू पण कुठे गोचे नो से तू रेस्पेक्ट दिला दे गोचेचे सगळे एकटे म्हाका खाऊ बदल आणि तांच्या मध्ये रक्ताचे नाते ना जाय पूण एकवटाची गाठ आसा तांकां मायपाय ना जाय पूण समजीकायेची बाय आसा उस्मानानी तांच्या उंटीचेर दुबावाचे खिळे मारले जाय पूण तांच्या सांगाताक जेजू आसा फादर तू तांची इतली कित्याक सायड घेता तेच कळना तांचीच कित्याक तुजी पासून सायड घेतलो हांवें मिसाचेर सांगूंक ना न्हय तुका वोट घाल म्हणून तुजें जिवीत बदल आनी एक बरो मनीस जा मिसाचेरूच न्हय एका एकाच्या घरांनी वचून लोकांक सांगतलो तुकाच वोट घाल म्हणून म्हाका तुज्या उपकाराची गरज ना फादर शीत असल्यार कावडे फालता तुजे असले आयले आनी गेले तितले बरें गुण आसले तुका म्हजी गरज पडटली ताची खबर सोडा चल मागणी करुया आनी जेवया